जगतर नाथ जगन्नाथ स्वामी नयन पताका तो मो राधा कृष्ण हस्ते तुम बुआ बंधा पड़ी दान दक्षिणा करी करी मुकले कर नेब तोर काकी लगे जा हे पटनागढ़ और बंधा कुबी हो सुजन पटनागढ़ और बंधा कुबी हो पटनागढ़ और बंधा कुबी हो सुजन पटनागढ़ और बंधा कुबी आग 2000 टंका देले बाबू के देनी 2000 टंका देले बाबू के देनी ओ बाबू के देनी नहले अमर संगे नहीं जिमी हो सुजन अमर संगे नहीं जिमी नहले अमर संगे नहीं जिमी हो सुजन अमर संगे नहीं जिमी केवल एटा माँ बापा के 2000 टंका लागला 2000 तांकर जिते परिवार समस्त अछन समस्त को फाइन लगवाई है हां हां हो जदि बाबू राई जातिव हो सुजन बाबू राई जातिव हो बाबू राई जातिव हो सुजन बाबू राई जातिव आको 500 टंका देले नाती को नेब 500 टंका देले नाती को नेब गो नाती को नेब शिव मंदिरे भोग लागिब हो सुजन मंदिरे भोग लागिब शिव मंदिरे भोग लागिब हो सुजन मंदिरे भोग लागिब बाबूर माँ बापा 2000 अजा आई दी तरफ थीसन मामू मामू अजा आई भी अच्छन और बापांकर अजा आई भी अच्छन अजा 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 आई माने 500,000 कानी देवे तापर बाबूर मुख्य काम के करबा बाबूर मामू एवं माई बाहावर पनले मामू माई घरे काम देसन बाबूर मामू नना के तमे छने डाक बाबूर आदित्य और मामू नना के डाकमु पीयूष रो मामू नना के डाकमु ने के ये घनारा भाजिली चना घनारा भाजिली चना केने लुकी अछ सबु गो मामुआ नना तुम्हार भंजा पड़ी छे गहना गो मामुआर नना तुमको 500 टंका जरिमाना गो मामुआर नना बाबूर माइनना के भी 500 टंका फाइन पड़ी गला जेतु मामूर धन भंजा के अधिकार अरे बाबू के सब टन गेलो केन करबा जान के कर तार बड़मा के फेट बड़मा बड़ू बोलो ई गरी आउ परे गड़ो गरी आउ परे गड़ो एबे आता बाबूर बड़मा जे गड़ो एबे आता बाबूर बड़मा जे गड़ो 300 टंका बाबूर नामे पड़ो चपराती बंदा कुकुरा डाकिला चपराती
बाबू मते दियो है क्या लगी बाबू नाती হয় অজা भी আসবে बाबूर मामू नना भी আসবে আর বড় বড় মা भी আসবে याद तार कोका काकी के डाकमी सन्यासी के हता इकिया फूल संगत रे धन बारी रे बुनीली में का किया पूरा संगत रे धन बारी रे बुनीली में का केना लुकी अछ बाबूर काकी कोका केते लुकी अछ बाबू काकी कोका किया फूल संगत रे धन बाबू नाम देव 500 पोका देव संगत रे धन 500 आनी देव पोका तुम्हें बाबू क्या लगी है इटा तो कोका काकी भी आईबी आदे मोसा में कि तुम्हें बाबू क्या लगी है मौसा मौसी के नाती जे तुम्हारे ने दियो ना के खाली मौसा मौसी के डाकमा नहीं आगो तुम्हें आसो देबो इकिया फूल संगत रे धन धरी छ दुई पैसी किया पूरा संगत रे धन हारे दुई पैसी हसी हसी है बो बाबूर मौसी हसी हसी है बाबा बुरमाउसी किया फूल संगत रे धन 500 टंगा देव आसी खाली बाबू अजा गुटे दै छन एटा 100 टंका एतकी डाकी छु के भी नहीं आसबात केते टंका दै छ बाबू अजा ए बुढ़ा लोग 100 टंका दै छन एटा बड़ कथा दुईटा अजा रखे रे खाली है छे कोका काकी मामू नना हां सेमन तो आसबे का मां बापा उनी आसबे तापरे बाबूर मामू नना अछन कि नहीं समस्त पारे डाक आगो डेरी आउ नाही कर बेग बेग आसी निया कुमार बौलालो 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 आगो जीवार छे खड़ियालो बौलालो बौलालो बापा दी छन 1000 टंका तार नना मामू तार कोका की कोका मौसा मौसी दो आई समस्त आस आई का नाती तांकर आई माने तांकर आई मां से माने भी 100 टंका दै छन तांकर दुख जाई सुख प्राप्त हो बोला आनंद एक बार हां तार दिने कृष्ण बाहर कर मां बाबू की आगो देइथिले निश्चय पाई पड़िया भूमि गधन चरई बौलालो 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 सते शास्त्र मध्ये अछि रही बौलालो जाओ आसबे कि नहीं ना एते ना तुम कहीं लगी बाबू तुम आगो ताल पत्र खरा खर एबे आमे हेनु चिनार जनार बौलालो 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 रे चते उधार कर बौलालो
আরে মোর তাল গছ কেন কহিল লালচন বগর্তি যেন অছ বৌলালো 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 জলদি জলদি তুমি আস বৌলালো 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 এই বালককে মা সরস্বতী বিদ্যা প্রদান করন্তু বলো আনন্দে কবারম হরি বল আগন্তু রাজ বহু লক্ষ্মী সকলার সিদ্ধি আর বাসনম দুষ্ট বিনাশ হেতু হরি দদ্য গোবিন্দ চরণ আরবিন্দম বলে জয় জগন্নাথ স্বামী নয়ন পতাকা ভব তুমে আহা যশোদা কৃষ্ণ কুলে বসাই মুখে চুম্ব মা বাপা আসা দিল মা বাপা মা বাপা কায় না দিছ বাবু নানু পিউষ আমি প্রিন্স না দোনা পোনা আমার বাবুকে রাধাঙ্কর পুয়ার না হচ্ছে প্রবীণ বলে ডাকবার না বাবুকে প্রবীণ দিলে চলবা অছেন কি তোমার ঘরে হ্যাঁ বাবুকে প্রবীণ বলি করে নাম দিও আহা থালি রে দি বুন্ধা ঘিও থালি রে তুই বুন্ধা গিয়া দেখো প্রবীণ বলি নাম পাইলা পুଅ দে তাকু রখিতিবে ভগবান সুজনে আহা জগত কলা ঠাকুর জগত কলা ঠাকুর সুখরে বিতিব তার সংসার দে মোর কালিয়া পাদ জুহার সুজনে আহা কৃষ্ণକୁ କରନ୍ତି ଦୋଲି ନ କାନ୍ଦ ମୋ ବନମାଲି ମୋ କୃଷ୍ଣ ରେ ବାପ ଦୁଧ ଭାତ ଖୁଆଇବି ମୋ କୃଷ୍ଣ ରେ অষ্টমী দিন দেবকী গর্ভরে কৃষ্ণ জনম মো কৃষ্ণ রে বাপ নাম দেলে ঘন শ্যাম মো কৃষ্ণ রে নাম সপ্ত বার কহিব শিশুদ ক্ষণে কর্ণর মো কৃষ্ণ রে বাপ নাম দেলে দামোদর মো কৃষ্ণ রে কলা কনা আরে আমার কলা কনে বেলু ধানা যাইতিলু বনরে যাইতিলু বনা কেতে বেলু ধানা যাইতিলু বনরে যাইতিলু বনা কেতে বেলু ধানা যাইতিলু বনরে যাইতিলু বনা
देखुथिली मुहिरे मोरा कला कनई আরে আমার কলা কোন আরে আমার কলা কানালে আমার কলা কানালে জয় জয় নাথ গৌরী নন্দন নন্দন কিহ গৌরী নন্দন এ বালক দুঃখ কষ্ট করিব খণ্ডন এ বালক বয়সরে 120 ବର୍ଷ କୁଶଳରେ ରଖିଥିବେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ କୁଶଳରେ ପାଲିଆ ଧରି ନେବାର ହରି ବୋଲ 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 କାହିଁ ନାଇଁ দিছে বাবু पीयूष আমার পিয়ুষ বালক অঙ্গরু অষ্ট যোগী 64 ব্যাধি সব খণ্ডন হো একবার মা দক্ষিণ কালী পিয়ুষ বালককে ছত্র আড়িক রখিথান্তু একবার মা আয়ুষ দেবী 120 ବର୍ଷ পরমায়ু করন্তু একবার আগন্তু রাজ বহু লক্ষ্মী সকরার সিদ্ধি আরবাস চরণম দৃষ্ট বিনাশ হেতু হরিদদ্য গোবিন্দম চরণারবিন্দম বলে কিছু নি করবে তোকে আশীর্বাদ জয় জগতর নাথ জগন্নাথ স্বামী নয়ন পতাকা তো মো রাধা কৃষ্ণଙ୍କର হস্ତରେ তোমার বুয়া বন্ধা পড়িছে দান দক্ষিণা করি করি মুকলেই করে নেব তোর কাকি লাগে যা